घरे रहे लायक नहीं खे मरले बना सक एकदम खभारी में जीव पड़ल रहता दिन रात। दुनिया भर का झंझट लेके मरे के बाद न रहल जाए न केहू कुछ कही। हाँ अब चलो तनी कैसे ओ काका अरे जयराम। अरे बाबू जयराम जी का यही रामन का ए बो का कहत ए मर्द तू नहीं ए मर्दवा तू नहीं देखो ना हमरो मेहरारू गल है नहीं हरे जनिया सो करे भाई के बियाह रहल आ नगदे ए मर्दे 10 दिन पर आइली अब आइबो कोई न त जनिया से राती हर झगड़ा राती भर झगड़ा। अरे मर्दे जौने चीज का रोगी तू है रोगी हम अरे तुहार का की आ केहू और नाही ताकी आ सीधा पानी लेके रोज हमारे चढ़ले रहती या जाए तो जीव जोन बाटे की आपन पड़ल बा ए घरे में रहले ठीक नहीं के का भइल भागो मर्द रे हम रहबे नहीं का जयराम हो खदरन काका। अरे गोरे दादा जयराम हीरामन भैया जयराम का हाल चाल बा बढ़िया बा का हो खदरन काका। अरे काय करी मन हमार तो जान बहुत बड़ा अपन विपद मर्द का तू कोई नहीं जाए बर्दाश्त का खाए भइल? पिया दूसरा अरे मर्द तुहार का की हाँ। न के गोरता की आ जौने मन में आई तौने हमरे पर लेके कुछ कहला से का अरे मार मर्द तू नहीं बुला कह तो मत टांग टूटांग नहीं होके बोला बोले एक मर्द हम जाते नहीं घर से तुहार कोनो बात हो हमार कौन बात बता कर हमरा ससुरारी बियाह रहल अच्छा हमरा सरऊ के हां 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 उनके लइका बा हां कहत रहला नहीं कहत रहले हमर सारे के लइका के बियाह बा हां त का तो भइल वही में गइल लली हमरे बुढ़िया अच्छा आ जनिया से भैया हां नगदे 10 दिन रह गइल अरे बाप रे बाप हां हो त कहा तुहन के का मन में बा तो 10 दिन रहलो के बाद आइबो कइल है ना हाँ। रतिया फर झगड़ा करत लाई रतिया बाप। फर लाई झगड़ा। ए खदरन काका हां देखबा हां जे करे मेहरारू नाई बाड़ी ने उहे बुझत भागो बूढ़ वक्त ने आइल बड़े का शिक्षा उ देवे शिक्षा ना देता रे। ये करे में हरा नाई का बाड़ी। करली में जे करे नाई बाड़ी हाँ। ओसे पूछ कि का हाल बा लोगन के तुहलो मर जिंदगी भर घचाड़े रह गइला आन्ही कब हो आई अच्छा बरखा कब होई अच्छा। तूफान कब आई अच्छा। बाढ़ कब आई अच्छा। एकर सब का जानकारी हीरामन भैया मौसम विभाग दे हाँ देला मौसम विभाग हाँ, देला हाँ, सही हाँ, कहता देला ना? सही बात बा आ मेहरारू हां कब बरसी हाँ। आ कब सीधा पिसान लेके सवार हो जाई आज ले केहू का बापो नहीं बता पा हाँ, ई तो ओ सही सही बात है, बात सही कहता बात है। करी तोहलो मर्द का जिंदगी भर लाया हम चकवा कहनी आई एकर थी मूड कब खराब हो हाँ, जाई केहू तब जाने तक ला केहू का बाप नहीं बता हाँ, पा बाप ने चलो बता घर में चोर भाई समझा दिए अब दिमाग हाँ। हमन के दुरुस्त हो एकर गए बात सही बा ए भैया हमन के कॉमेडी आईपीएस चैनल है पर से जाते जाते फॉलो करो शेयर करो आ हमन के जौन भी गलती सही होता है गलती सही के माफ करो। जय हिंद जय भारत।